नौशरो फिरोज का खबर शामिल कयूं पिया मंसूर मलिक जे रिपोर्ट मुताबिक़ सेकंड सिविल जज ऐं जुडिशियल मैजिस्ट्रेट नौशरो फिरोज जनाब महमद सज्जाद कलम 133 CRPC तहत एक मशरूत आर्डर जारी कंदे अगोणे SSP ऐं चन्ना बिरादरी जे सरदारी पग जे दावेदार निसार अहमद चन्ना के गोठियो कंडा खाई में आम भलाई लाइ मखसूस ड्रेनेज जी खड जे ज़मीन ते कब्ज़ो करण खां मनानामो जारी कयो आहे। अदालत में एक गोठाने वकार अहमद पारां साहिती लायर्स फोरम के चेयरमैन अमर इम्तियाज एडवोकेट मार्फत 133 कलम तहत दरखास्त दाखिल कई वई, जैसे अदालत सगोरी इहो मशरूत आर्डर जारी किया तो अदालत सगोरी पंहिंजे आर्डर में लिखियो आहे त उन ॾस में मुख्तियार कारे भिरिया खां रिपोर्ट पिण तलब कई वई, जंहिं पंहिंजी रिपोर्ट 16 मई ते जमा कराई। पंहिंजी रिपोर्ट में ॿुधायो आहे त असिस्टेंट मुख्तियार कार उन जाइ ते वियो ऐं ॾिठाई त निसार अहमद चन्ना वारी धुर खड ते कब्ज़ो करे उते मिटीअ जो भराव कराए रही, जंहिंखे हुन ईअं करण खां मना बि कयो हुयो। अदालत सगोरी पंहिंजे आर्डर में वधीक लिखियो आहे त हिते मुखालिफ निसार अहमद चन्ना वारी धुर खे सरकारी खड ते कब्ज़ो करण खां मना कजे थो, पर जेकॾहिं खेनि को इतराज़ आहे या पंहिंजी सफ़ाई पेश करणु चाहे त 31 मई ते खुद अदालत में पेश थी पंहिंजो बयान रिकॉर्ड कराए।